थांके दिमाग को गलत सोच है, सब मारा पीर चू लाई हूँ। ओ गळा को। मारा पीर चू। चूड़ियां। पीर चू। कवचो। पीर चू। घाघरो। पीर चू। छोरो। पीर चू लाई हूँ। हाँ। कांई बोलिया? ए मारा भगवान, फूट गया मारा करमडा। अजी कांई बात होगी? जदे मैं देख रियो छूं भाई, छोरा की अर मारी शकल कियां कोनी मिल री। नहीं जी नहीं बाळिया, वो देखो छोरा की अर थांकी शकल एकदम सही है, रेडी है। मने कांई ध्यान भाई, बोडा की सिम में एयरटेल को रिचार्ज हो मिल्यो छे। अजी नहीं बाळिया, वो असी कोई बात कोनी। अब कां लेर आऊंला थारे इयां क्वालिटी की चीज। हाँ। के आज दिन तक कोई गांव को लेर भी कोनी आयो तो। इतनी बढ़िया चीज मारे ल्यावला। अरे लोग बाग तो देखे जो देखे। हाँ। पण डोलियां पर चढ़ चढ़ गंडक भी तो नहीं देखे। अच्छा, हाँ। एक बात बताऊं, वो जो पाछे बैठ्यो ना वो बादशाह धोळी पागड़ी वाळो। हाँ। वो देख जी कियां कियां तर तर मोछ्यां पर पर कर री। डोकरा। और ले रियो तने टेमा टेम। कांई? आनंद और तो कांई। हाँ, और देख ले, वो बादशाह भी कोनी ले रो, अतरी बढ़िया चीज मारे ले आए थे। मैं थारे ल्या तो दूंला। हाँ। पण थांकी लुगायां की आदत सूगली होती है, मर्द कतरो भी समझा दे के देख आपणा घर में कतरो दुवाळो छे, कतरो कांई छे। हाँ। लेकिन फेर भी जैसे रात के पाड़ोसण ने जार ने क्यों ने, हाँ। थांका पेट की गैस ही कोनी खुले। थांकी सोगन मारा पीपलमेंट का टुकड़ा, कोई ने भी ना क्यों, लेकिन मने बताओ कांई ल्यावला। और थांको पीर वो छे परंगट र सुंवारे पहली 7:20 भेळी हो, सुण रहे हो कि भाभी जी। हाँ। रात ने तो मक। अजी रात ने कांई? रात ने तो मक। रात ने कांई? जलेबियां ले आया और तो कांई। कोई बताओ बढ़िया चीज कांई ल्यावला? अब तो न मानो तो बता दियो कांई लेर आऊंला। हाँ। गूंगा काटबा की मशीन। थारा बाप का मड़ा का होणा। आ कोई नई चीज है की? आपां ही तो कर रिया छा नयो आविष्कार। अच्छा। हाँ। एक बार सबने वीर तेजाजी महाराज का दरबार में दोनी हाथ खड़ा कर जयकारो बुलाओ पहली। पहली थारा डिपार्टमेंट। अरे मारे, ओहो। Ladies first. है ना? ए तो सुणो, आज का जमाना के मायने, ए जो बैठी ना सब, हाँ। मां की जीत है। ए जो बैठी सब मारी माता बहना है, मारा तो 20 है वोट। थारा 20 है? हाँ। दो चार तो मारा ही मिले ला रे। अच्छा? हाँ। तो थाके बाप कितराक है? थारे माया कतरीक है? मारे? हाँ। मारे 20 माया, 20। आपणे 40 बाप। मारे 80 माया है। आपणे 160। मारे 200 माया है। 400। अच्छा, ये जतरी भी आई, सब मारी माया है। छोटी न बड़ी न। सब मारी माता बहना है। मतलब छोटी हूँ छोटी भी। सब मारी माया है। जतरा भी ऊबा छे ने, हाँ। और ये अंडी जतरा भी छे, हाँ। ये सब मारा बाप। देखो, थाका बापा ना हाथ खड़ा कराओ। पहली थारी माया ने खड़ा करवा। आ री माता बहना हो। माया तैयार होता ही तो बाप तो ऑटोमेटिक ही चेत जाए पछे। अच्छा। हो। हाँ री भाई माता बहना हो, थोड़ी सी देर के लिए सभी मैं थाने केवली हो मारी बाया हो, तो थे काई केवली कई मारी बेटा, दोनी हाथ खड़ा कर, ताकि मोटियारा ने बाप के ने ध्यान पड़ जाई भाई वास्तव में लुगाई में अतरी एकता है। बाहर पतो पड़ जाए दूध को दूध और पानी को पानी। सही बताऊं? ओ। अर थे हार गया तो फिर मैं थाने अठे बणाऊंली देसी। काई? मुर्गो। ओ, मुर्गा तो बणता ही है, ऐसे कोई खास बात कोनी। फिर देबो करजे गोळ गोळ। लेकिन तू हार गई तो काई होलो? काई होलो? ये बादशाह का नाता बटाऊंगा। अच्छा। हाँ। हाँ, तो माता बहना हो, मैं बोलूली बाया तो थे काई केवली मारी बेटा, दोनी हाथ खड़ा कर, सब स्कीम फ्री। हो मारी बाया हो। वार्ड नंबर 4 से पेटी खाली जा रही है। अरे माता बहना हो, 1 मिनट के लिए बण जाओ थे, अर आपणी शान राखो राजस्थान की। अरे ये मोटियारा ने ध्यान पड़ जाए भाई, वास्तव में लुगायां हाँ। कई मारी बेटा कह दे एक बार जोरदार, जोर सु जोरदार कहणो ताकि वो सुण ज्या। हो मारी बाया हो। ए बोलो, ए बोलो, एक बार और आपने लास्ट चांस। थारा बाप का मणगावना इयां काई करियो, लास्ट चांस है माको। फुल है। हाँ? फुल है तू। अच्छा। हाँ, चांस पर चांस फुल है। माता बहना हो, लास्ट बात है, आपणी जीत होणी चाहिए। अब की बार तो थाने जोरदार कहणी है, दोनों हाथ खड़ा कर। ए बोल जी जोरदार, कई मारी बेटा, सब। हो मारी माया हो। ओहो हो। देख लियो। एक की भी आवाज कोनी आई। क्यों? आई जो ये छोटा मोटा कटोरदान का डकणा की आई। अच्छा। हाँ। अरे देखां देखां थाके कतराक बणे बाप। हाँ भाई साहब, मामलो आपणो आगे छे, छोटा मोटा हो, सबने सुगरी को स्कीम फ्री चाल री छे। देश के सिपाहियों, शहर के हलवाइयों, विदेशी कसाइयों, राम राम भाइयों, अपना ऑफर आया है, इसलिए पीछे नहीं रहना है और इस पगड़ी की लाज तुम्हें रखना है। और हमारा बापू, और हमारा बापू, और हमारा बापू। देख ले, थारी मावा तो कम पड़गी ने। एक बात बताऊं? हाँ। छोटा मोटा सारा थाका बाप बन गया। बिल्कुल। लेकिन ये तने यान यान न करे भाई, मैं छां थारा बाप। बस तो बोल गया जड़े ही कह दिया। अच्छा। अब का चाहो की तू? हाँ। खड़ा करो रे। दोनों हाथ खड़ा कर, फिर बुलाओ बाप। और हमारा बापू। देख ले। ओ हो हो, बापां की तो कई कमी कोनी थाके। कमी कोनी, मावा कम पड़ती आ री छे। बाळिया हो, एक बात बताओ, बाप ही इतरा बन गया। अरे भारत के मायने जनसंख्या की तो कमी कोनी, यान बाप ज्यादा बन जाला तो फिर मामलो तो गड़बड़ावलो। एक बात बताऊं थानी, अगर थाके बाप ही इतरा बन गया तो फिर थाके बेटा बेटी कितरा होला? जो बोलिया ने, हाँ। बे तो है म्हारा बाप। हाँ। और जो न बोलिया ने, हाँ। बे है म्हारा बेटा बेटी। एक बार जोरदार वीर तेजाजी महाराज को जयकारो बुलाओ। बोलिए तेजाजी महाराज की। और लीजिए। अच्छी दोनों बहन भाई की जोड़ी कियां लाग री है? अच्छी नी लाग री? अच्छी कई हो गयो? अच्छी रमेश जी कई हो गयो? बहन भाई कोई है? हम बहन भाई का रिश्ता नहीं रखते, हम तो रिश्ता रखते हैं या अपने धर्म की। मतलब नहीं है। कई कह रहे हो? हैं? कई कह रहे हो? भाई बहन का रिश्ता हम नहीं रखते। अच्छा भैया, तो क्या हुआ? भाई बहन नहीं। तो? मूं थारे कई लागूं। कई लागूं? ससुराल पक्ष में चले जाओ। ससुराल पक्ष में जाऊं? ससुराल पक्ष में चले जाओ। कटी, बठीने जाऊं? हाँ? बठीने जाऊं? उठीने मत जाजे, नहीं तो तू पाछी ना आवे। कहा के म्हारा भाई लोगां को मौसम थोड़ो खराब चल रहा। याने मैं न रोक सकूं आज। याने आज फुल छूट दे मेली, याको वे जस्यो आज यही के। खूब ये नाची कूदी, आज भगवान के दरबार में ये खूब आनंद ले। अच्छा। ये आज नेम न मानने। कई न माने? ये अब मानने वाले नहीं हैं। नहीं मानने वाले। अब ये एक्सीलेटर के ऊपर इन्होंने 5 किलो का भाटा रख दिया है। अच्छा। अब गाड़ी 180 की स्पीड में जा रही, जा रही। अब ये ब्रेक के बिल्कुल हाथ नहीं लगा रहे हैं। अच्छा, तो मने बठीने नी जाणो, ससुराल पक्ष में जाणो। हैं? ससुराल में जाऊं? तो ससुराल में जाओ। ससुराल में जाऊं कई? पोळ का क्वाड़ खोलो। अच्छा। बिल्कुल अंदर प्रवेश करो। सुस्वागतम, वेलकम। अच्छा, तो ससुराल पक्ष में जाऊं? यस। ओहो, ससुर जी, क्या हुआ? गोड़ को मत पकड़ो। गोड़ को? थोड़ा नीचे आओ। हेलो, थोड़ा नीचे आओ। नीचे, नीचे कठे जाऊं? नीचे आओ, नीचे। इतना ऊपर नहीं। भाई लोगों से निवेदन है, आप लोग शांति से नीचे बैठ जाएं यार। आप लोगों से करबद्ध हाथ जोड़ के निवेदन है, पाछे आपणे भाई लोगां ने, नाना बुजुर्गां ने न दीख रियो, आप नीचे बैठ जाओ। हाँ जी, कठीने हो? अच्छा, थे ससुरा जी कोनी? नहीं, थोड़ा और नीचे। थोड़ा और नीचे जाऊं? हाँ। अच्छा, तो कई जेठ जी लागो? अरे नहीं, जेठ जी से थोड़ा और नीचे। जेठ जी से थोड़ा और नीचे? हाँ। हाँ, देवर जी लागो? अरे नहीं, देवर जी और जेठ जी के बीच में। अच्छा, बीच में? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, समझ गई मैं। अरे, तू म्हारी चिंटू की मम्मी लागे, चिंटू की मम्मी। जी, बता दो एक बार, कियां चल री है? हाँ। जियां कोई पांच की मोटर फकाक फकाक पाणी फेंकती है जियां। अरे छोरा फोक रिया। अच्छा। हाँ। ये मेहनती बाप की मेहनती औलाद है। हाँ। मेहनत करो, फल की इच्छा मत करो। फल तो भगवान देगा, वो भी छप्पर फाड़ के। हाँ, ये बात तो। आप तो चालबा दो धचाक, धचाक, धचाक। क्या बात है! अगर आनंद आवे तो एक बार दोनों हाथ ऊपर उठा लीजिए। क्या बात है! और अपने